अदा आए को सॼो सारो माण्हू वठो अदा ये जीअरी गोर नार वठो माण्हू वठण वारो को आहे अदा आए को जेको माण्हू ख़रीद करे अदा ही छा चओ पिया माण्हू वठो हाँ अदा ऐं पाण खे तो विकिणां तूं वठंदे ख़रीद कंदे मूंखे वज़न जे हिसाब सां पैसा वठंदोसीं तोखे केरु वठंदो तूं त मानी में ई मांगो आहीं तुंहिंजी औताक़ ई कान्हे तोबा औकात ई कान्हे मूंखे ख़रीद करण जी औकात आहे पर तोमां मूंखे फ़ाइदो कहिड़ो थींदो अदा रुगो पंहिंजे हिसे जी मानी मूंखे ॾेई छॾिजे तूं बुखियो सुम्ही रहंदे त को मरी त कोन पवंदे इहा ॻाल्हि आहे त पोइ तूं मानी में ई मांगो ई चऊं हलण ॾेखार हल हल तां वरी वांक ॾियां मन को ख़रीदार अची मूंखे ख़रीद करे अदा माण्हू वठो ॾे ही जीअरो जाॻंदो माण्हू वठो अव्हांजे घर जा सभु कम कंदुसि कपिड़ा धोअंदुसि थांह धोअंदुसि अव्हांजी तिजोड़ी साफ़ कंदुसि रुगो 2 वक़्तनि जी मानी खाराइजो अदा आहे को माण्हू वठण वारो पर तूं हरू भरू पंहिंजो पाण खे विकिणी छो थो छो त मूंखे रहण जे लाइ घर ऐं जीअण लाइ मानी टुकर खपे पोइ छा सॼी हिन दुनिया में तुंहिंजो केरु ई कोन्हे न अदा मुंहिंजा बचियल 3 पुट आहिनि जिन खे पढ़ाए लिखाए मूं वॾो ऑफिसर कयो उन्हनि खे शादियूं करायूं उन्हनि जा ॿार बच्चा बि थी विया पर जॾहिं ॿार बच्चा थी विया त उन्हनि मूंखे चयो बाबा असीं पंहिंजे ॿारनि बच्चनि जी करियूं या तुंहिंजी करियूं असीं तोखे नथा पारे सघूं इन लाइ पंहिंजो बंदोबस्तु के ॿिए हंधि कर इन लाइ पाण खे तो विकिणां यार हल रे हिकिड़ो पेट पुटनि खे पढ़ाए लिखाए नंढे खां वॾो करे उन्हनि खे करे सघे थो ऐं हुननि टिननि खां हिकिड़ो पे नथो संभालो थिए बसि अदा जिते रत जा रिश्ता कूड़ा थी वञनि उते वात जा रिश्ता कम ईंदा आहिनि हिन दुनिया में वात जे रिश्ते खे अहिड़ो त मज़बूत करियो जो तव्हां कॾहिं पाण खे कमज़ोर न सम्झी सघो हल अॼु खां पोइ आऊं तुंहिंजो सहारो आहियां आऊं तुंहिंजो कंदुसि